पढ़ाई के संगे संग हुनरमंद बनाए के तैयारी करे जात हे। अउ प्रदेश म कोरोना ले संक्रमित मरीज मन के संख्या 1000 ले कमती होगे हे। त उहें, राज्य के आठ ठिन जिला म काली कोरोना संक्रमण के एक भी मामला आगू नइ आए हे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगावव, कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 07712235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज ले शुरू होए संस्कृत सप्ताह के अवसर म लोगन मन ल एखर बधाई दिन। जानबा के अनुसार, संस्कृत भाखा ल बढ़ावा दे अउ लोकप्रिय बनाए खातिर आज ले 25 अगस्त तक संस्कृत सप्ताह के आयोजन करे जात हे। प्रधानमंत्री ह अपन संदेश म किहिन हे कि एह खुशी के बात हे कि संस्कृत भाखा आधुनिक प्रौद्योगिकी के माध्यम ले जादा ले जादा मनखे तक पहुंचत हवय। राष्ट्रीय शिक्षा नीति के तहत अब प्रदेश म घलो स्कूल शिक्षा विभाग डहार ले स्कूली लइका मन ल पढ़ई के संगे संग हुनरमंद बनाए के तैयारी करे जात हे। एखर चलत कक्षा छठवीं ले आठवीं तक के लइका मन ल कम ले कम 10 दिन शिल्प अउ व्यावसायिक कौशल के प्रशिक्षण दे जाही। एमा मूर्तिकला, चित्रकला, संगीत, लोक नृत्य, बांस शिल्प, बिजली के काम, माटी के बर्तन बनाए जइसन काम शामिल हवय। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह सड़क सुरक्षा ल देखत राष्ट्रीय अउ राज्य के प्रमुख राजमार्ग म इलेक्ट्रॉनिक उपकरण के बउरे ले जुड़े एक ठिन अधिसूचना जारी करे हे। राजमार्ग म जादा खतरा वाले जगह अउ 132 शहर समेत 10 लाख ले जादा आबादी वाले प्रमुख शहर के मुख्य जगह म ए सबो इलेक्ट्रॉनिक उपकरण ल लगाए जाही। एमा speed camera, close circuit television camera, speed gun अउ आने-आने बिजली के उपकरण ह शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के नवा बने चार ठिन जिला म अपन प्रतिक्रिया दीन हे। उमन ह कहिन हे कि नवा जिला बर अधिकारी मन के नियुक्ति करे जाही अउ संगे संग अधिसूचना घलो निकाले जाही अउ ओखर बाद दावा आपत्ति लेके काम होही। उमन ह किहिन हे कि प्रशासनिक इकाई ल छोटे करे जात हे, ताकि प्रशासन ह आम मनखे तक पहुंच सकय। मुख्यमंत्री ह काली रायपुर म नवगठित सक्ती जिला अउ बलौदाबाजार भाटापारा जिला के सुहेला तहसील ले आए मनखे मन ल संबोधित करत हुए ए भाखा के जानकारी दिन हे। प्रदेश म नदिया के तट ल हरा-भरा बनाए खातिर नदी तट वृक्षारोपण कार्यक्रम चलाए जात हे, जेखर तहत ए मानसून म प्रदेश के प्रमुख 28 ठिन नदिया के तट म करीबन 11 लाख ठिन पौधा लगाए जाए के लक्ष्य राखे गे हे। नदिया के तट म वृक्षारोपण कार्य कैंपा, मनरेगा अउ जिला खनिज न्याय निधि ले करे जात हे। इही बीच, छत्तीसगढ़ विधानसभा आवासीय परिसर म आज वृक्षारोपण कार्यक्रम के आयोजन करे गे हे। ए कार्यक्रम म विधानसभा के प्रमुख सचिव चंद्रशेखर गंगराड़े अउ आवासीय परिसर के अधिकारी अउ कर्मचारी मन डहार ले पौधा लगाए गिस। मतदान के प्रति जागरूकता बढ़ाए खातिर छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी के अध्यक्षता म राज्य स्तरीय स्वीप कोर कमेटी के गठन करे गे हे। ए कमेटी म अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी, संयुक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी अउ उप मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह सदस्य होही। कमेटी म आरओबी अउ पीआईबी रायपुर के एडिशनल डायरेक्टर जनरल दूरदर्शन अउ आकाशवाणी रायपुर के निदेशक ला घलो सदस्य के रूप म शामिल करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। देश म कोरोना संक्रमण ले बचे खातिर अब तक 56 करोड़ 64 लाख ले जादा टीका लगाए गे हे। स्वास्थ्य मंत्रालय ह बताइन हे कि पाछू 24 घंटा के बेरा म 56,36,000 ले जादा मनखे मन के टीकाकरण करे गे हे। एती छत्तीसगढ़ म घलो टीकाकरण के काम सरलग जारी हवय। अभू तक 1,36,88,000 ले जादा टीका लगाए जा चुके हे। इही बीच प्रदेश म कोरोना ले संक्रमित मरीज मन के संख्या 1000 ले कमती हो गे हे। राज्य के आठ ठिन जिला म काली कोरोना संक्रमण के एक घलो मामला आगू नइ आए हे। एमा बालोद, बेमेतरा, कबीरधाम, मुंगेली, गौरेला पेंड्रा मरवाही, सूरजपुर, कोंडागांव अउ नारायणपुर जिला शामिल हवय। उहें, काली राज्य म कोरोना संक्रमण ले कोनो भी मनखे के मउत नइ होए हे। दुरूग जिला के कुकरेल गांव के नवज्योति स्व सहायता समूह अउ उमरकोटी के रिद्धि सिद्धि स्व सहायता समूह के माईलोगिन मन ह राजभवन पहुंच के राज्यपाल अनुसुईया उइके ले मुलाकात करीन हे। माईलोगिन मन ह अपन हाथ ले बनाए गे राखी ला राज्यपाल ला भेंट करीन। राज्यपाल ह ओमन ला बधाई देत कहिन कि एहा बहुत अच्छा प्रयास हवय अउ ए काम म जादा ले जादा माईलोगिन मन ला जोड़े जाए के जरूरत हवय। बस्तर जिला के करपावंड बकावंड के एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय के व्याख्याता प्रमोद कुमार शुक्ला ला बछर 2021 के राष्ट्रीय पुरस्कार दे जाही। ए पुरस्कार ह केंद्रीय शिक्षा मंत्रालय के स्कूल शिक्षा अउ साक्षरता विभाग डहार ले दे जाथे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह प्रमोद कुमार शुक्ला ला बधाई अउ शुभकामना दीन हे। दंतेवाड़ा जिला म पहिली घांव अंदरूनी इलाका म लोहा के पुल बनाए जात हे, ताकि ए इलाका के रद्दा ह मुख्यालय ले जुड़ सकही। जिला म अइसन हे सात ठिन पुल बनाए जाना हे, जेमा पहिली पुल कुआंकोंडा ब्लॉक के बर्रेम ले मलगेर नाला म बन के तैयार हो गे हे। छत्तीसगढ़ योग आयोग डहार ले यूनिसेफ के सहयोग ले गर्भवती माईलोगिन मन बर एक ठिन विशेष योगाभ्यास कार्यक्रम चलाए जाही। एखर शुरुआत कोंडागांव जिला ले होवइया हे। योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा के अध्यक्षता म रायपुर म आयोजित योग प्रभारी मन के एक ठिन बैठका म ए जानकारी दे गिस। देश के स्वतंत्रता के 75 बछर पूरा होए के मउका म आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर कोति ले 6 अगस्त ले एक ठिन प्रश्नोत्तरी कार्यक्रम शुरू करे गे हे, जेकर चलत एमा छत्तीसगढ़ म स्वतंत्रता संग्राम के बेरा होए घटना, राज्य के स्वतंत्रता सेनानी अउ समाज सुधारक मन ले जुड़े सवाल पूछे जात हे। ए प्रतियोगिता के तहत काली 20 अगस्त के छत्तीसगढ़ी अउ हिंदी प्रादेशिक समाचार बुलेटिन म आने-आने सवाल पूछे जाही अउ ए दूनों समाचार बुलेटिन म पूछे गे सवाल के आधार म सबले पहिली सही जवाब देवइया एक-एक विजेता ल चुने जाही। श्रोता मन ल ईमेल या फिर एसएमएस ले जवाब देना हे। ए जवाब ईमेल आईडी raipursawal@gmail.com म या फिर फोन नंबर 9424208182 म एसएमएस ले भेजे जा सकत हे। ए प्रतियोगिता म व्हाट्सएप म भेजे के जवाब मान्य नइ होही। जउन श्रोता के सबले पहिली सही जवाब मिलही, ओला विजेता माने जाही अउ ओखर नांव के घोषणा अवइया समाचार बुलेटिन म करे जाही। संगे संग प्रादेशिक समाचार एकांश कोति ले डिजिटल प्रमाण पत्र घलो जारी करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संस्कृत भाखा ला बढ़ावा दे अउ लोकप्रिय बनाए खातिर आज ले संस्कृत सप्ताह के आयोजन करे जात हे। राष्ट्रीय शिक्षा नीति के तहत स्कूल शिक्षा विभाग कोति ले स्कूली लइका मन ला पढ़ाई के संगे संग अब हुनरमंद बनाए के तैयारी करे जात हे। अउ प्रदेश म कोरोना ले संक्रमित मरीज मन के संख्या 1000 ले कमती हो गे हे। उहें, राज्य के आठ ठिन ए अइसना जिला हे, जेमा काली कोरोना संक्रमण के एक भी मामला आगू नइ आए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।